अतका सोझा सोझा गोठियात हंव, तभो ले एला समझ नहीं आ, डायरेक्ट म कोनो लगना चाहिए। वइसन नहीं कहत हंव वो। अई तब कइसन कहिथस? ते डौका बनाबे का? अब लगिस मिर्चा खाए बरोबर चुरचुर। लासन वाला बेच खा हस का गा? ते धुन में अतका सोझा सोझा गोठियात हंव, ये हाथ लमात, ये हाथ लमात, ये हाथ, अइसे झुमका लगा, झुमका। लगी डायरेक्ट में। रहा, मोला एक कन सोचन दे। सोच ले, समझ ले, कोनो जबरदस्ती हे जी? देख तो बहिनी हो, ए बाबू पीला कहाथे, ते मोरेच बर ए। आजकल कोई मइके मइके म चल दूं, त दाई ददा ह बने भाई, त आजकल के भाई भौजी मन कइसे, याद अइसन वाली। अइसन वाली ए, तेकर ले महूं काबर मइके म गरवाए बर जांव, सबो सफा सही पूछ लेथंव, तब जाहूं, कोनो डहन नइ आंव। सुनत हस